ओ लग्गी, एन नेम्हा सेक्का, नाम कुँड़ुख़त गे ओन्टा खुसमारना गही खबर रई। नेपाल ता नामजद्दी कुँड़ुख़ लूरगर सामाजिक कार्यकर्ता टूड़ुस गोरखापत्र नया नेपाल ता कुँड़ुख़ अतख़न पिंचुस साय बेचन उराँवस गे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस गही मौका नू नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान तरती साहित्य पुरस्कार ख़क्खरा। आस गे प्रशस्ति पत्र संगे 1 लाख रुपया ढिबा हूँ पुरस्कार राशि गही रूपे नू ख़क्खरा। साय बेचन उराँव संगे संगे डॉक्टर प्रधान अंगस गे हूँ तंग्है अधिका नलख गे ई बख्शीश ख़क्खरा। पुरस्कार चिअना गही कार्यक्रम चुमलंघिम सुनसरी नू अजम मर्याद संगे संपन्न मंजा। भाषा साहित्य पुरस्कार रु 1 लाख, अस्सी रुपये 1 लाख सहित ससम्मान समर्पण गरिएको छ। पुरस्कारबाट सम्मानित हुनुभएकोमा हार्दिक बधाई ज्ञापन गर्दै नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान यहाँको सुस्वास्थ्य गौरवता ग्रहण गर्न पाइरहेका छौँ र पायौँ पनि, त्यसको लागि म मेरो हृदयबाट, मेरो उराँव समुदायको तर्फबाट जुन आज यहाँ हामी नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानलाई र यहाँ नेपालमा जुन यो भाषाप्रति माया गर्नुहुने विज्ञ अभियन्ता सम्पूर्णलाई म मेरो व्यक्तिगत तर्फबाट धन्यवाद दिन चाहन्छु र मेरो कुरा यहीँ नै टुङ्ग्याउँछु। धन्यवाद। ई बख्शीश रोटो साय बेचन उराँवस गे इकला मला, मुदा सौंसे ख़ेख़ेल बेलख़ा नू रऊ कुँड़ुख़र गे ओन्टा कोहा महबा गही कत्था तली। बेचन भइयोस फोन नू एंगन तिंगियस का ई पुरस्कार नेपाल ता साहित्य गही पहटा नू हुरमिन ती कोहा बख्शीश तली। साय बेचन उराँवस अनैत बखर तिम नेपाल ता सरकारी खबर कागद गोरखापत्र नया नेपाल गही कुँड़ुख़ अतख़न पिंछनुम बरआ लगदस। आस एंग्है पद्दा नामे गही पुथी संकलन नंजकस बेदस। अरा कुँड़ुख़ अरा नेपाली भाखा नू रिसर्च गही नलख हूँ नंजकस रअदस। आस गही संकलन नंजका एंग्है पद्दा नामे गही पुथी नू एंग्है टूड़का एंड़ गोटंग ख़ीरी अंधरी पच्चो अरा कुबड़ा नतियस अरा भड़ा ही अड्डो हूँ छिपिरकी रई। साय बेचन उराँवस गे कुँड़ुख़ वर्ल्ड तरती अरा एंग्है तरती हूँ सहपुरन दौ बखदन अरा बधाई चिअदन। आस एन्नेम सेमाली मन लेखा मेच्छा परदनुम कादस नेकआ अरा कुँड़ुख़ भाखा अरा नम्है आलर गे नलख नन्नुम रअदस नेकअन। उर्बस नम्है धर्मे बेलस आस गे सवंग अरा बौसा चिअदस नेकअन। हिन्दी ती हूँ मेना। उराँव समाज के लिए एक उत्साहजनक खबर है, क्योंकि नेपाल के ख्यातिलब्ध कुँड़ुख़ विद्वान, सामाजिक कार्यकर्ता, साहित्यकार, नेपाल के अखबार गोरखापत्र नया नेपाल के कुँड़ुख़ पेज के संपादक श्री बेचन उराँव को अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के अवसर पर नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान साहित्य पुरस्कार प्रदान किया गया। उन्हें प्रशस्ति पत्र के साथ 1 लाख की नगद धनराशि प्रदान की गई। बेचन उराँव के साथ डॉक्टर प्रधान अंगस को भी उनके उत्कृष्ट कार्यों के लिए यह पुरस्कार प्रदान किया गया। पुरस्कार सम्मान कार्यक्रम चुमलंगहीम सुनसरी में बड़ी उत्साह के साथ संपन्न हुआ। यह पुरस्कार बेचन उराँव के साथ ही साथ समस्त कुँड़ुख़ समाज के लिए भी गौरव की बात है। भाई बेचन उराँव ने फोन पर यह जानकारी दी है कि यह पुरस्कार नेपाल में साहित्य के क्षेत्र में सबसे बड़ा पुरस्कार है। साहित्यकार श्री बेचन उराँव पिछले कई वर्षों से नेपाल के प्रसिद्ध अखबार गोरखापत्र नया नेपाल के कुँड़ुख़ पेज का संपादन करते रहे हैं। उन्होंने एंग्है पद्दा नाम का एक किताब संकलन किया है और कुँड़ुख़ और नेपाली में रिसर्च कार्य भी किए हैं। उनके द्वारा लिखित व संकलित एंग्है पद्दा नाम की पुस्तक में मेरा लिखा हुआ दो कुँड़ुख़ कहानी अंधरी पच्चो अरा कुबड़ा नतियस और भाड़ा ही अड्डों को शामिल किया गया है। बेचन भाई को कुड़ुख वर्ल्ड और मेरी ओर से भी बहुत बहुत शुभकामनाएं। वे सेमल वृक्ष की तरह ऊंचा बढ़ता रहे और कुड़ुख भाषा और हमारे समाज के लिए यूं ही काम करते रहे। प्रभु धर्मे बेलस उन्हें और अधिक शक्ति प्रदान करे। ओलग्गी।